दूर में देह वियो पेर तुंहिंजे पिरीअ जो वेहण वाटड़ियन ते केचियन रीह किहो विंदर जो वियो सो अल्लाह वारियाणी। विंदर जे वञन से मर बधन संदरा ॿियूं कोह बधन छोड़े जे छॾींदियूं। ॾेह ॾेहाई दूर पर ॾेहा परे थिया सेणन कारण ससुई पेई पराहें पूर तूं वञी होत हुज़ूर मुंहिंजो जीअण जेलानी थिए। हेकांदी होई उथी रात रवां थिया साहु सगे में सूरजी पुनूं वियो पोई रह कज़ा दम कोई त हेकर हेकांदी थिया। हॾ न साह सुधीर दिल दरमांदी दोस्त रे पाए वियड़ा पिरत जो ज़ोरावर ज़ंजीर जीउ जुस्सो जागीर हाणे मिल्क होत जी। उम्र सब इश्क सी पुनूं जे पुछन रीस रेज़ालियूं तन सी कुजाड़े के कन मारग जे मरन वॾो ताले तन जो। वॾो तालियो तो जीअं लॻीअ पेर पुनूअ जे ससुई इन सुतून खे रोयो रोयो रो वेठी हित मोहो हली त होत लही। वेठियन नाह वराको सुतियन कोन्हे संग होत हलंदिन खटियो जन अंगन चाढ़ियो अंग बासे भई भंग रिड़ी जाम रसियूं। वेठे वर न पून सुते मिलन न सुपरी जे मथे रंदन रून साजन मिले तिन खे। कढ़े ऐं कड़े पर में पेर पुनूअ जो सिक बधाई संदरो जानब ले जड़े लकन सिर लतीफ़ चए मुंद झेड़े ऐं झड़े पणी तान पड़े जे उम्र सब हीअं करे। के कड़ियां पेर के कढ़ा केच धणियन लय इहे ॾऊं ॾेई ॾेर पाणा पराणा विया। कड़ पुण केच धणियन लय कड़ पुण पेर संदान इन्हीअ पर उतान पोंदे मुंद पहाड़ में। सुरन सिझाई चेल बधियो चोटीअ चढ़े संग पिरिया जे ससुई मेड़ी मिलाई लधाई लतीफ़ चए लालनु लालाई बांभण बाॾाई हबियां वारियो होत खे। हराए कई रंजूर टकर तोए टांकियो चढ़े लांचे लक लतीफ़ चए हली ॾाहां हुज़ूर रहिया सब रुञन में ससुई जा सालूर साजन मेड़ियुस सूर सुख न मेड़ियुस सुपरी। मंझां परूड़ सब मुपुछ ससुई वेही वॾे ढिग मां धुणी विझ धूड़ त तूं माणीअ बूड़ जे पंध इहा ई पारीअ। लुछे की न पुछे आटे मुंद अंदोह में पर में पेर पुछे लालन जो लतीफ़ चए। बरियाई तबार फूक त लगे अंबरें हिते जे हुअण जूं
वथूं सब विसार समूरी सरकार नी रखज नाह में। कद बधी तू कीअं पहुचंदीअ पुनूं असी, जीअं सीनो साहीअ ससोई थिए तहवारूं तीअं, मुठी थियो मिसकीन हिम्मत होत विञायो। बलर लगो बाण पशु जोए जरा थी, सा मुंद मरे न जिए पेई पछाड़े पाण, ससुई सूरन साण संभोड़ी सैयद चए।